सुन न यार, अइसे के। अरे तो हम तो सुनत हा, बोल तो, बोल न त। आज तो गुरुजी मन ह छुट्टी बताही। का चीज के रा छुट्टी? अरे तोला नहीं पता का, हमर छुट्टी होवइया हे शीतकालीन के। अरे मोला तो नहीं पता रहिस हे। अरे अभी ठंडा ज्यादा होए लगथे ना, ओकरे सेती छुट्टी देवत हे स्कूल डहर ले। ये तो हर साल होथे, तहू साल होथे छुट्टी। त कब ले हवे छुट्टी हा? अरे आज से शुरू होवत हे छुट्टी, आज बताही गुरुजी ह। आज से हे छुट्टी ह शुरू, बताही कल ले छुट्टी शुरू हे, आज गुरुजी ह बताही छुट्टी। चल ठीक हे, त अभी तो गुरुजी घलोक नहीं आहे, हमन आज जल्दी आ गेन स्कूल। अरे गुरुजी ह आते होही। त मैं ह तो छुट्टी म गाँव जाहूँ करके सोच डरे हों। अउ ते कहाँ जाबे? कहाँ जाबे? मैं ह तो ए साल कहीं नहीं जाऊँ, ठंडा लागथे ना, हमन ह कोनो डहर नहीं जान। सुने रे बाबू और चिंटू। जी गुरुजी। बोलो ना गुरुजी। काली ले तुंहर छुट्टी हो जाही बेटा, शीतकालीन के रे, 5 दिन के ना। के दिन के छुट्टी होही गुरुजी? 5 दिन के रे बेटा, 5 दिन के छुट्टी हे तुंहर। तुमन ला 5 दिन बाद स्कूल आना हे। अउ पूरा पढ़ वढ़ के आहू, पुस्तक ला पढ़ लूहू, पूरा पाठ ला पढ़ के आहू ना। तुंहर छुट्टी के होमवर्क हरे। हाँ गुरुजी, पढ़ के आबो ना। हमन ला गुरुजी 5 दिन बाद आना हे ना। हाँ बेटा, हाँ रे। हाँ, त ठीक हे त गुरुजी।